शर्मा। AR म्यूजिक की धमाकेदार प्रस्तुति। हाजिरी लगावे नाम से बोलावे, हाजिरी लगावे नाम से बोलावे, फालतू में खाली चाटेला, अरे फालतू में खाली चाटेला, गल थक मसटरवा डाटेला, गल थक मसटरवा डाटेला, गल थक मसटरवा डाटेला, गल थक मसटरवा डाटेला। कहे अपन अपन सब खोलस, जहाँ दिक्कत होखे वहाँ बोलस, कहे अपन अपन सब खोलस, जहाँ दिक्कत होखे वहाँ बोलस, बोर्ड पर जब कुछ पढ़ाए अखिया से अखिया लड़ाए, कापी देखे फिर बोला के सीना से केहुनी साटेला, सीना से केहुनी साटेला, गल धके मसटरवा डाटेला, गल धके मसटरवा डाटेला, गल धके मसटरवा डाटेला, गल धके मसटरवा डाटेला। विनय अखिलेश तनी अइहा हो, मास्टर के तनी समझइहा हो, विनय अखिलेश तनी अइहा हो, मास्टर के तनी समझइहा हो, हंसेला खाली हंसावेला, चाहेला दिलवा लगावेला, अनमोल यादव सोचता साचो, उठवा से उठवा चाटेला, हाँ उठवा से उठवा चाटेला, गल धके मसटरवा डाटेला, गल धके मसटरवा डाटेला, गल धके मसटरवा डाटेला, हाजिरी लगावे नाम से बोलावे, हाजिरी लगावे नाम से बोलावे, फालतू में खाली चाटेला, अरे फालतू में खाली चाटेला, गल धक मसटरवा डाटेला, गल धक मसटरवा डाटेला, गल धक मसटरवा।